अरविंद अकेला कल्लू भोजपुरी इंडस्ट्री के एक जानल मानल सितारा बाड़न। अरविंद एक्टर होखे के साथ ही एक बेहतरीन सिंगर भी बाड़न। अब तक के उनकर फिल्मी सफ़र में उ कई हिट फिल्म दे चुकल बाड़न, साथ ही साथ गाना भी। यही बीच उनकर एगो गाना रिलीज भइल बा जौन बेहद इमोशनल बा। उनकर ई गाना के टाइटल बा दिल हमारा टूटल के टी सीरीज हमार भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कइल गइल बा। ई गाना रिलीज होके के साथ ही तेजी से वायरल हो रहल बा। गाना में अरविंद के साथ एक्ट्रेस पूजा चौरसिया नजर आ रहल बाड़ी। गाना में दोनों जाने के जोड़ी काफ़ी पसंद कइल गइल। कल्लू के ई गाना दिल हमारा टूटल गाना में अपने लोगन देख सकतानी कि वो अपना प्रेमिका पूजा से मिले खातिर जाता रहन, लेकिन जब तो उनका से मिले खातिर जमीन जाता रहन तब देखा एकरा बाद कल्लू के दिल और टूट जाता गले मिल रहा और टूटे दिल के साथ वहां से चल जाता रहन। कल्लू अपना प्रेमिका से दूर तो हो जाता रहन, लेकिन यह दर्द के वो अपना गाना के माध्यम से प्रस्तुत कैले बाड़न। कल्लू ई गाना के लेकर कहले बाड़न कि दिल हमार टूटल गाना ऊ रिश्ता के कहानी बा जवना के बुनियाद झूठ और धोखा पे टिकल बा। आज ऐसा मामला अक्सर देखे के मिलता। यही ला ई गाना के जरिए दिखावे के कोशिश भइल बा कि जब केहू के दिल टूटेला, फिर चाहे वो लड़का हो या लड़की, ओकर गम बेहद पीड़ा वाला हो। अपने लगन के ई वीडियो कैसन लागल हो? अगर अच्छा लागल हो तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी।